सास बकेली हिंदी इंग्लिश छाटेली बहुरानी, अब भोजपुरी के थाती बस ढोवेली दादी नानी। चुक्की मुक्की चाल कर ठेकुआ उरहन अगरासन, पीहू पूछेली मम्मी से क्या है इनके मानी। क्या है इनके मानी पीहू पूछेली। माने तीसरा जनरेशन के बुझात देखे भोजपुरी, वो जनरेशन तक भोजपुरी के पहुंचावे के बाद तो एकरे खातिर हम लेके आइल बानी एगो नया चैनल अचीवर्स जंक्शन भोजपुरी। एमे पुरनका चीज जितना पुरनका किताब बा, लोक कथा बा, पुरनका सिनेमा बा, वो सब के बात हुई। आ साथे साथे जो नया किताब आवता, नया सिनेमा आवता, नया कुछ लिखात पढ़ात बा, ओकर काव्य पाठ हुई, किताबन के समीक्षा हुई। और जो देश विदेश में भोजपुरी बा, मॉरिशस में, फिजी में, सुरनाम में, गुयाना में, वहां के तरी भोजपुरी बा, वहां के लइकन से बातचीत हुई। तो एगो नेटवर्क भोजपुरी के बड़ा नेटवर्क खड़ा करे के बा, नया पीढ़ी और पुराना पीढ़ी दोनों के बीच संतुलन रखे।